मार बहुत सारा वाला लाइट प्रॉपर आई बिल्ली सरवा बिल्ली सरवा छोड़ दो बिल्ली सरवा छोड़ दो भैया। अरे 10,000 बिल लेबे साला 15 दिन से लाइट नहीं खेवा आ तू बिल लेबे रे साला। बाबूजी बहुत गर्मी होता है तो पंखा चालू कर बा। आओ भैया सरवा तबे से दिमाग चलिए बाबा क्या करते रे साला। एक बार का कहता तुम ही पंखा चालू कर ना तो इनसे कहनी तो इन्हें कहता का पंखा बा पंखा का बा पंखा रे साला। अब देखता पर खाली तार तो लौकता पागल है गाड़े साला। उधर तक हमें 15 दिन से लाइट से जोड़ते नहीं के बुझा तो खाली टांगल बा 5 दिन से रोज तक ट्रांसफार्मर बदलाता तो कहाँ से लाइट में जरी। गरीब घर में जिए तरह तो यही जिए का पड़ी आदत डाल ला बाहर चल जा आम के लगे गमछा बिछावा लेट जा ठीक बा जो बाहर खेल जो साला घर में घुसा रहा तो गर्मी ना हुई जो बाहर जो। भैया बात तो सरवा सही कहत रहला ये तरह जिंदगी ना कटी का कइले बताव तू ही। अब करे रे का बा जोन करी सरकारे करी या जोन लाइन मेन बाड़ा से उहे करियन स लेकिन ये मेरी बिजली बिल वाला आ जिया सकी ना खुद छील देवे के मेरी हाँ एकदम याद रखिए घुसे नहीं के देवे के सरवन के घर से चमड़वा छील दे जी आज ही लोग मेरी 15 दिन से लाइट नहीं खे आई आइयो सन तक सरवा के दो बिल लेता ना। बाबू क्या नाम है आपका। हमारा नाम मयंक चौहान क्लास 4 में पढ़े नहीं क्या काम बा बोलो। बाबू हाँ लाइट आता होगा आपके घर। हाँ एकदम 24 घंटा आएला। हाँ तो बिजली बिल मिल जाएगा ना। हाँ चलो घरे बड़का बाबूजी बना चलिए हाँ चलो चलो 15 दिन से लाइट नहीं खेवा चलो बापा उठा के पटकता ना तो सुधर जीवो। कोई है जी घर में। चुप से वो हमारे घर तो हम बोलो बाबूजी अरे देखो सब बिल ले आइल बा तनी अच्छा से बिल दे दो। का बिल आवा हे जा बैठा आवा देते हैं जा बिल भैया बिल ले आइल बड़न बैठा पहले हां बिल दिया बैठा जावा। अच्छा तू बिल वाला हवो। हाँ भैया बिल वाला है कितना बिल आइल बा बनी के बिलिया तो देख के बताओ तनी रुपया देहे के पड़ी बड़ा लमहर लिस्ट बा। सरवा स्मार्ट बा तो सरवा सुअर नहीं हला तो हर 4 महीना के बिल 10,000 आइल बा कब तक जमा करबो। मार भैया बहुत सारा वाला बिजली लाइट प्रॉपर आई बिल्ली सरवा बिल्ली छोड़ दो बिल्ली सरवा छोड़ दो अरे 10,000 बिल लेबे साला 15 दिन से लाइट नहीं खेवा आ तू बिल लेबे रे साला। मार सरवा हमने मारी हम तार घर के ना आई। हाँ तू मार ले हां बाबू बताओ सर बताओ बिजली बिल कितना आइल बा। भैया अब एकदम ताल के जीरो बा हमारे पास सैलरी में से मैं बिजली बिल ताल के 1 साल के भर दे बिजली बिल आवे के ना चाहिए भाग चल भाग आइले अपन आई अपन तू धर कागज चल भाग जैसे भाग जल्दी से एगो लाइन बनावे वाला के भेज जल्दी से लाइन खराब बा पूरा सारा गर्मी में गाड़ फटल बा 10,000 बिजली बिल मांगा था गाड़ी फाड़ दे सार त नहीं आग जाना ते जैसे जान तर बिया इतना ना पड़ता गर्मी न कि बर्दाश्त करत में गांड फाट गई बा। कब लाइन आवता तो को भाग जाता कब आवता भूख भाग करता आ ओए में सारा घाई पियर डोलत नहीं के तन की हाव बने के बहुत एई में कई सारा बात बिना कहत नहीं डुलावे के डुलाते नहीं के भोसड़ी वाला दमी हां ना तू ही डला ला अब तो गर्मी हई। अबे साले अरे मर्द एकदम साफ लड़बा का है बड़ा का एकदम जान तर भैया पैसा बचा के चक्कर में ना एक साल तक हाथ में घितन की हो तो इस गर्मी है ना टप टप चुआ रहता कर बही सही ना मांगा त मर्द ससुर। अरे मर्द तू 1 साल से नहीं खनाइले हम एक दिन ना नहीं था हमार माल छोड़ के हमार चल गेल मर्द तार में रह तक के अपन लगे सुता ले ले यार। जान तर वो भोसड़ी के ना सुते के मन बा आगे पा देम ना तो कहले कि बढ़िया लागता। अरे रे मर्द हम हथियारा वाला लइका के हम पाद के मुआ दे बेटा उठे बेटा अरे लेके चल हॉस्पिटल यार तो लगे क्या गर्मी करती चल हॉस्पिटल पाद के मुआ देला सब लइका के
अब बाबा तू चल हॉस्पिटल में आओ तो जल्दी चल चलता नहीं हम चलता नहीं होई तो एगो भगवानो जी एकदम मते कर दिल मन सरवा एकदम घाम लागता आ सब खेत के जिम्मेदारी हम ही के दे दिल मन सर हई एगो लइका बा इधर माधर चोट बताला दिन भर इंस्टाग्राम रील देखत हवे आ मोबाइल चलावत हवे ई एकर से हम परेशान हो लावा मर जाता नहीं हम सूते बारी में तू करत रह काम तोर लेखा पुरान जमाना के ना हई हम। चल पाइप तो बिछे गइल अब लगावल जा पानी चलावल जा अब ना चलेबा तो के तरी काम चली अब तेल खरीदत में एकदम गाड़े फाट जाता है एगो रहला बेटी चोर तो भागिए गइल है हई साला एगो चोर का लाइन के व्यवस्था कइले रहनी है त 20 दिन से साला लाइन नहीं के देतो न सर एकदम गाड़ फाट गइल बाटे लागत लाइन में नवा के घरे शादी पड़ल बा ओकर साला इतना कॉफी बनावे के जरूरी बा कि एकदम से हम लाइने नहीं के देते चलो डीजल जाल के पानी चलावल जा देखल जा सूखल बाकी बचल बाटे पानी बहुत आदमी तो चलावतो बा ना चल देखिए टेबल के एमे से वायर खराब बा देख कहां से लाइट करंट अरे भैया सुनो ना अरे मर्दा को सना के गांव में सरवा गई रहनी है उन्हें 15 दिन से लाइट नहीं गया सरवा मारत मारत हमारे गाड़ फाड़ दिल बसन 1 महीना के हमारे सैलरियो चली रहा के बिले जमा कर में तनी जाके जल्दी जोड़ दो 15 दिन से लाइट नहीं किया ए सार वही के चलते तो हमनी के नहीं जाता जा ए भैया चल जा बस तनी जोड़ के चली हम मना के आइल तारा के कुछ ना करिए सन चला बस तू जोड़ के चली चलबे तबे हम चल हम ना जाए चलो करे चलल जी चलो देखल जाए चलो मर्दे बाद में बतियल दुनिया मुंह लाल कर दिल बड़ा सन तब पिरोसे तक लोग के मोड़ सके चल सारा तब चल तू गड़िया क्यों ना के दे दे हवे का जे कल खोले के चल गो अरे भैया पैदल जाके बस जोड़ दलो हमार गाड़ फरक वाला सन अब बटोरा में कर कौन काय पतल से करे पूरा झाड़ झुड़ के गड़िया ना लाइन में तू बन के हाँ एकदम झाड़ के गए नहीं सोचे नहीं कि सारा बात देख के हमको बढ़िया आदमी समझ के अभी लिया तो दे दिया तो देख सारा वही सब निकल लुंगी पहन ले बन जाए क्यों मरिया से ना चीनिया से ना वही भीड़ में लुका जाएगी सारा जब बोसर हम बिल जी वाला बुझेबे ना करी गांव के भी लाइन में ना तो सार तू का जो रे झाड़ झुड़ के गड़िया के गलती हो गेला हमारा से बहुत बड़ चल गया दे चुपचाप चल सारा बात चल ए भैया उहे सफेद का तरवा है ना उहे वनी के वनिया घरवा बा देखो घरवा के पीछे हमको बहुत मार मारला सन लेटा के भैया हम ये से जात न तो हमरा के मार के मुआ दिया सन तले जोड़ा लो ऐसा मत करो मेरी जान के साथवा नहीं किया है खतिया वा चल पिलास लो सामान उमान बाटे ना हां मोइबा चल चल सारा जल्दी चल हे मत मसला न मार लेगा समोनियो के ए मरिया सन का हमनी के बनाया ना बन जा चल चलो ओए ओए कहां रे साला कहां साला लाइट ना बने देखो अभी चोराइल बरसन देखो लाइट बनायल बन जा चोराल ना हो जा अच्छा का लाइन आई आई हां तब चेक कर दे बनाओ लोग क्यों वायर लगा तो हम लोग के लगी हां आइल तो रहलो लाइन बिके वाला अरे मर्दू बहुत बोर धुत बाज ह ओही जसु लाइटिया कटले बा पैसा कति आइल ना हां कितना कहत रहल 20000 15,000 अरे मर्दे 20,000 कहत रहल 4,000 तो हम लोग के बिलिए आइल होई 4,000 हां साला पढ़ल लिखल नहीं का हो चलो ठीक बा जा हम सब चेक कर लेते हैं ठीक बा और जाके हम सही सर्व से करवा देते नहीं ठीक बा मरलो ठीक कइले हलो सर्व अरे चेक कर तले हम फोन करके पता करते नहीं सर्व का कइले बा ये बार तुमके पिटा लगे तो काम के बढ़ा जाए हां ठीक बा हेलो हां अरे कहां बा रे बानी हम तो होई जा बिजली विभाग में ए सार है जब फंसा के हमनी के चल गेला लाइट में कुछ पूरा अच्छा गांव करो में यार। सारा लाइट बा ए सारवा के लाइटे नहीं की सारवा हमारे लगी अबे हमनियो के सार अरे साला हम ही जान से कटले रहनी और पैसा वसूले खाती अबे जोड़ देते नहीं आज ही अरे साला अब बिलिए काहे इतना महंगा बतैले बड़े अरे यार में कुछ हमनियो कमीशन बन रही सब जना बांट ले रहती जा यही से सार मरले बड़ा संसार हमनी से बतावे के तो चाहिए ना सार हम कह देने के तार 4,000 आइले बा बिलिया चल कोनो बात ना जोड़ दे बनी आज लाइट जो तो के पल जाके सही कर तू हो जा एकदम सही कर देता नहीं ठीक बा हमो के बोलते नहीं देख रे लाइट आई बा कि ना चेक कर लाइट आई बा कि ना उस आग लाइट ए भैया आ त गई ए भैया लाइट आ गेले देखो अभी वो पंखा चलाओ जा ए सारे जे तार किने पंखा लगता खाली मोबाइल चार्ज करे के घर में नहीं जा होता है दूर साइड बन जा 10-20 दे दा मनिए के कैसन 10-20 दे दे भैया सरकार पैसा नहीं के दे ए भैया हमनी के संविदा पे बन जा भैया संविदा पे बन जा सरकार और नाम ले कुछ चला ए भैया दे दा अरे को उकल जा बांध के लेबा पैसा ए भैया देखो कितना मेहनत करके तार लाइट बनेगे 10 रुपया दे दा बस नहीं के भैया पैसा चलो निकलो सरवा के ठीक लाइट कट ले रहला सरवा के सार के ठीक कर रहला भैया बा कल का काम कइले बा लाइट आ गइल
अबे हाँ अबे बना के कोई लसन सारा में दुगोड़ा पैसा वैसा ना देले ना सर लोग के पैसा दे हम सरकार काहे खातिर देता कि हमनी के पैसा देल जी येंगे ना जब 2-3 हाली जब ले धोबे ना हम तो कई जो लाई वाला बनावे ना ओहू के सजनी तू खाली सुता रहले ना हम्म। वो खातिर छोड़ देनी